आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। ससुरा तू गइलू जब से, ससुरा तू गइलू जब से, ससुरा तू गइलू जब से, सही में परेशानी वीडियो कॉल करके देखा जा, वीडियो कॉल करके देखा जा, फसरी लगावता कॉल करके देखो जान फसरी लगावता ने। ससुरा तू गइलू जब से, ससुरा तू गइलू जब से। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तू दिलवा हमर दुखइलो, दोसरा के घरवा गइलो, मरेला हमरा के तू मजबूर कइलो। तू दिलवा हमर दुखइलो, दोसरा के घरवा गइलो, मरेला हमरा के तू मजबूर कइलो। पियवा के सनवा जाके काटो तबार जानी, वीडियो कॉल करके देखो जा, वीडियो कॉल करके देखो जा, फसरी लगावता ने। वीडियो कॉल करके देखो जा, फसरी लगावता ने। आप सुन रहे हैं जीके म्यूजिक इंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। तोहरा खातिर तू दोसरा के भइलू, संजय शराब संगवा तू ससुरा में गइलू। तोहरा खातिर तू दोसरा के भइलू, संजय शराब संगवा तू ससुरा में गइलू। आके लसे जरई हो कह राहुल राजधानी, वीडियो कॉल करके देखो जा, वीडियो कॉल करके देखो जा, फसरी लगावता ने। वीडियो कॉल करके देखो जा, फसरी लगावता ने। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो, रोशनपुर सपहा।